जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन ला मोर यूट्यूब चैनल में आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, आज हमन हा दर्रीपार में नया जैतखाम स्थापित करत हन और वीडियो आप मन ला दिखात हों मैं हा। देखो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और बेल आइकन जरूर दबाओ। संगवारी हो, बने रहो मोर वीडियो में, तो देखथन आगे। संगवारी हो, नया जैतखाम ल पकड़े हन, पांच झन पकड़े हन, अउ एला जो चबूतरा बनाए हन, ओमे स्थापित करत हन। देखत रहा वीडियो ला। संगवारी हो, जैतखाम ला स्थापित करके अच्छा से जाम करत हन। अब शोभा यात्रा निकालना है हमन ला, अच्छा भव्य शोभा यात्रा निकाले रहन, देखत रहा। संगवारी हो, शोभा यात्रा पहुंच गे, जिहां झंडा चढ़ाना हे उहां। अब झंडा के पूजा होत हे, देखत रहो। संगवारी हो, झंडा चढ़ाए के पहली ओला हाथा दे जाथे, देखत हो हाथा देथे। एकर बाद एला झंडा चढ़ाए जाही। अउ महाराज जी ह सब ल चंदन लगाथे, चंदन के टीका लगाथे। अब जैतखाम ल भी मतलब हाथा देथे, एकर ऊपर झंडा चढ़ाना हे ओकर सेती। हमर मंटू भाई ह झंडा पालो चढ़ात हे संगवारी हो, देखत हो मंटू भाई चढ़े हे निसैनी में अउ झंडा चढ़ावत ओला। संगवारी हो, गांव के बहुत आदमी आहे, देखत हो झंडा चढ़ात ओला देखे बर अउ प्रसाद पाए बर आहे। अब संगवारी हो, ए झंडा चढ़ा दिस हे, अब ओमे नारियल बांधना बचे हे। अउ मोर सौभाग्य की बात हे कि मोला नारियल बांधे के मौका मिलिस संगवारी हो। देखत हो मैं नारियल बांधत हों ओला झंडा में। संगवारी हो, अब झंडा चढ़ाए के बाद अब कथा चालू होथे, सुनत रहो। परम पूज्य बाबा गुरु घासीदास बड़े होकर सतनाम की महिमा दिखाने मटिया नामक गांव में पहुंच जाते हैं, जहां उनकी मुलाकात मंगू नामक केवट से हो जाता है। केवट मछली मारकर भगवान का नाम लेता है। बाबा गुरु घासीदास उन्हें समझाते हैं, हे निषाद, आप अपने पेट भरने के लिए इन लाखों मछली को रोज मार देते हो। क्या तुमको हमारे तुम्हारे जैसे जीने का अधिकार नहीं है? क्या तुम धरती में अन्न उगाकर अपना जीवन नहीं चला सकते? बाबा जी की मधुर वाणी को सुनकर के निषाद राज ने गोड़ को सतनाम का महिमा दिखा दिया, बिना आगी पानी के भोजन बना दिए। बोलो परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। आरती गुरु घासी के लीजे, सत्य नाम अमृत रस पीजे। आरती गुरु घासी के लीजे, सत्य नाम अमृत रस पीजे। आरती गुरु घासी के लीजे, सत्य नाम अमृत रस पीजे। बोलो परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। बोलो घासीदास बाबा की जय। अमरदास। संगवारी हो, पूजा पाठ कंप्लीट हो गए हे, अब प्रसाद वितरण के तैयारी चलत हे। सब प्रसाद वगैरह कटाई करत हे अउ कुछ कुछ प्रसाद बटाई भी चलत रहिस ओ तरफ। पार के हमारे संत समाज भाई आज बाबा के श्रद्धापूर्वक से और जय स्थान गड़ियाए हैं। हे सतनाम बाबा। अभी खीर निकलई चलत हे अउ बटई भी चलत हे। संगवारी हो, ये हरे मालपुआ, मालपुआ हे, प्रसाद बनई चलत हे अभी। खाना वो। ले बने खाए ती मुँह करके। चलो बांटो, वहा दऊ हे लेगो, वहू रहा। अब सब कोई ला प्रसाद वितरण हो गे, कुछ कुछ बचे ओमन ला देत जाथे। अब प्रसाद महू खा लेथों संगवारी हो। संतोष ह देत हे प्रसाद मोला, का का देत हे संगवारी हो, देखात हों आप मन ला मेहा। देख लो संगवारी हो, अंगूर हे अउ सेव हरे, खा लेथों। संगवारी हो, सबसे अच्छा प्रसाद पान प्रसाद ला बोले जाथे, जेल बंगला पान से बने जाथे। दे मंटू भाई खात हे, देखे हो। संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला कइसे लागथे, कमेंट करके जरूर बताहू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर देहू संगवारी हो। जय जोहार, जय सतनाम।